कुलदेवी स्वांग्या रा है। भादरी देवी ने दुनिया माने और भादरी देवी की कृपा। देवा में देवता देवी तो घणा ही अवतार लिया, लेकिन भादरी देवी एक अवतार लियो है धरती रे माथे, सगळा ही माने बाने। या देवी देवता ने अपन हगळा ही माना, लेकिन भाटी कुल मायने अगर कुलदेवी होया तो स्वांग्या रा होया, माँ आयल माता होया, अनेकों नाम पूज्या जावे। और बिया तो आशापुरी माता, नागणेच्या माता, तनोट माता, हिंगलाज माता, सब देवियां ही देवियां, देवियां री कृपा होते सब बातां हो रही है। जद कवि कल्पना करे और कांई देखो, कुलदेवी ने याद करे और कांई बातां बण जावे। आयल अम्बे ईश्वरी, आयल अम्बे ईश्वरी रे धरूं आई रो ध्यान। 20 भुजा हंसवायनी माँ अमी देवो वरदान। शैल सुतान में वेद पुराण में ध्यान धर्या दुख को हरती हो। मेरी बेर उबेर करो जगदम्ब विलंब कहाँ करती हो। तो भक्तों, दादी ने भादरी देवी ने किसी प्रकार याद करे और कांई देवी गुणगान करे के सुर सत सिमरा देवी शारदा ये स्वांगिया, ये स्वांगिया, ये स्वांगिया। अरे देवी मारी रे गुण पत लगूं थारे पांव। अरे सिमरन देवी माँ देवी गुण पत लगूं थारे पांव रे। अरे ऊंचो डार देवल देवी ऊजळा माँ, देवी भादरी रे बड़ी गाम रे। अरे ऊंचा रे देवल देवी ऊजळा। बोलो स्वामी महाराज। अरे किसी रे धरा में आयल राज बाटी रो। अरे मैया, अरे किरण धरा में मरुधर देश रही। अरे पिछम धरा में आयल राज रे बाटी रो। देवी मरुधर जैसलमेर रही। अरे सखर देवल दिखे ऊजळा। अरे भादरी रे बड़ी गाम रे। अरे ऊंचो देवल देवी ऊजळा। जय हो, जय हो, जय हो। अरे किसोड़ो रे मारगियो रे जावे रे देसाणे माँ। अरे मैया मारी जावे रे जुगी जाल रे। अरे डाबो डाबो। पिछाण। अरे किणरो रे जूनो निरजाल रे। अरे ऊंचा रे देवल ऊजळा मारो भादरियो रे। अरे भादरियो रे बनिता मरई। अरे ऊंचा रे देवल देवी ऊजळा। क्या बात है। अरे सुर निरजाल मां सदा नवीन देवी, देवी माया रकतबीज रो रूप मां। अरे हाँ, सुर निरजाल मां सदा नवीन देवी माया रकतबीज रो रूप रे। अरे भाटी वंश री मां कुल देवी रे थारो बण्यो भादरियो रे बनिता रे। अरे ऊंचा रे देवल ऊजळा। अरे तारां रे बीचे में मां चंदलो सोवे देवी। अरे ओरण बिचाले आई धाम रे। अरे आभे रे आभे माई तपे रे सूरज मां। देवी दिवला में तपे रही जोत मां। अरे ऊंचा रे देवल देवी ऊजळा मां। अरे चमक रे अरे असमान रही। अरे ऊंचा रे देवल ऊजळा। ये भाई। बोलो स्वामी महाराज की। बोलो महाराज की। अरे तेरे कुमटिया आयल हिंडो मंडावा। अरे हिंडो हिंडे सातूं रे बेनां साथ रे। अरे तेरे कुमटिया देवी हिंडो मंडावा। अरे हिंडो हिंडे सातूं रे बेनां साथ रे। अरे ऊंचा रे देवल देवी ऊजळा मां। अरे चमक रे असमान रे। अरे ऊंचा रे देवल ऊजळा मां। जयकार लगाए, बोले भादरी री राय की, अपनी अपनी कुलदेवी मात की। लारे बैठा जी कोई बैलिया भाई, बड़े भाव, अपनी अपनी कुलदेवी मात की, करणी माता की जय हो, जय हो। इसी प्रकार भक्त लोग माँ कुलदेवी ने मनावे, माँ तो माँ ही हुवे भाई, माँ के मुंडो भरी जाए। धरती है तो माँ, हिंदुआं री प्रथम बेड़ी गऊ है तो माँ, और जिका वंश री लाज राखिया बे माँ, और जलम दे अपना पालन पोषण कर बड़ा करिया बे माँ, जग जननी माँ बे। बे बड़ी मेहनत करी है, क्योंकि बे आप गिल्ले में हूता, औलाद होती जिके ने हूके में आनिया, और होच करियो ना भाई, म्हारे लाले रे कीं ना हो जावे। हाँ, कां वास्ते हुवे भी थारे लाले रे? भाई लालो 25 बरसां रो हो जावे, माँ बाप बूढ़ा हो जावे, बेटो बदल जावे, तो बे बेटा नहीं है संसार में, आगोतर रा बदला है, जिको लेवण वास्ते आवे और पूरा कर जावे। अर माँ ने बेटो प्यारो लागे, जित्ते माँ जिए है नी, जित्ते माँ रे आत्मा रे मायने बेटो प्यारो हुवे। अर बेटे रे मायने भले धूड़ रा दाणा ही ना हो ना, पण माँ दूसरा आगे ये कहे ना भाई, म्हारे लाले री होड करे। हाँ, कां वास्ते करे भाई थारे लाले री होड? हाँ, माँ ने बेटो प्यारो है, अर पूत कपूत हो जावे सदा मायत कुमायत कदे ही नहीं होया करे। तो हमें मारवाड़ में कहवा होते, ज्यांरी जीमे बाज।